हाँ जी, तो अज गल करते हैं जी 23 जुलाई के जो टाइपिंग टेस्ट होया है PTPLS टाइपिंग टेस्ट चल रहे हैं जी क्लैरिकल का। तो 22 जुलाई वाले कल वाले कंप्लीट हो गए ने, उहदे जिहड़े रिव्यू सीगे वो असीं अपलोड करते सीगे कि किदां दा पेपर है टेस्ट है उत्थे होया है पंजाबी का और इंग्लिश का। अज 23 जुलाई को भी पेपर सीगा, तो 23 जुलाई का जो फर्स्ट शिफ्ट सी उहदा की रिव्यू आ उहदे बारे अज आपां गल करांगे। अज आप देखांगे कि 23 जुलाई का पेपर 22 जुलाई वाला लैवल सेम ही सी दोनों का, दोनों की डिफरेंस सी या की डिफरेंस नहीं सीगा। ठीक है जी, तो गुरमुखी करैक्टर वही चीज रहेगी। अपन ये देखते हैं कि गुरमुखी करैक्टर आए या नहीं आए। ठीक है जी, तो डिफिकल्टी लैवल रहेगा अपना देखना, चंक्स हो गया तो होर की चीज़ां सीगियां जिहड़ियां कुछ अलग सीगियां। ठीक है जी, तो मैं फिर तो दस देवां PTPLS टाइपिंग क्लैरिकल की चल रही है उहदे बारे आपां गल कर रहे हैं। तो सब तो पहला जिद्दां अपने कल भी डिस्कस किया सीगा कि पेपर च जाते ही थोड़ा सब कुछ बायोमैट्रिक वगैरह होने तो बाद पहला थोड़ा डैमो होएगा। पहला पंजाबी का की होएगा जी, 3 चंक होंगे डैमो के विच। फर्स्ट ऑफ ऑल तुसीं उन्हां नूं कंप्लीट करना है, फिर नैक्सट करके तुसीं इंग्लिश की डैमो कंप्लीट करनी है। डैमो क्वालीफाइंग नेचर की नहीं है जी। ठीक है, कई स्टूडेंट्स ये भी पूछते हैं कि डैमो नूं पास करना जरूरी है। नहीं, डैमो सिर्फ इसी चीज़ के लिए है कि तुसी की कर जो थोड़ा जिहड़ा हथ है उत्थे बैठ जाए कीबोर्ड के ऊपर। बाकी तुसी अपना कीबोर्ड है जिहड़ा नाल लेके जा सकते हो, इहदे विच भी कोई इशू नहीं हैगा। जिद्दां तुसी डैमो खत्म कर दिओ, डैमो दे विच तुहानूं ये भी पता चल जाता कि कीबोर्ड या सिस्टम दे विच कोई प्रॉब्लम तो नहीं हैगी। फिर तुहानूं थोड़ा इंटरवल टाइम मिलता है। अगर तुहाडे विच कोई प्रॉब्लम है कीबोर्ड या सिस्टम च, तां तुसी अपने उत्थों जो स्टाफ है उन्हां नूं दस सकदे हो, थोड़ा सिस्टम ते कीबोर्ड वगैरह चेंज करवा सकते हो। ठीक है जी, तो उस तो बाद फाइनली की होएगा जी थोड़ा टेस्ट स्टार्ट होएगा। टेस्ट के विच पहला जिहड़ा टेस्ट होएगा पंजाबी का। फर्स्ट ऑफ ऑल पंजाबी का 3-3 लाइनों का जिहड़ा पैराग्राफ है थोड़े सामने खुल के आएगा, जिन्होंने आप चंक बोलते हैं। फर्दर ऊपर चंक नंबर की है जी मैंशन किया होगा। हर चंक के एक चंक कंप्लीट करने तो बाद तुसी एंटर करोगे, फिर दूसरे चंक पे मूव करना। ऐदा करते करते तुसी जिहड़े 10 चंक है की करने जी कंप्लीट करते हैं। 10 मिनट बाद ऑटोमैटिकली थोड़ा जिहड़ा टेस्ट है वो की हो जाएगा, सबमिट हो जाएगा। अगर तुसी पहला टाइम तो पहला टेस्ट अपना कंप्लीट कर लेते हो तो जिहड़ा बचदा टाइम है उहदे तुसी की कर सकते हो, एरो की दे नाल ऊपर नीचे जाके तुसी अपनी एरर्स नू करेक्ट कर सकते हो। एरर्स थोनों उत्ते कोई हाईलाइट वर्ड नहीं मिलेगा, वर्ड टू वर्ड थोनों एरर है जिहड़ी चेक करनी पेगी कि कोई बिंदी की गलती तो नहीं। ठीक है, या किते होर जदों ही तुसी पंजाबी का टेस्ट कंप्लीट करोगे इंस्टेंट रिजल्ट नहीं डिस्प्ले होएगा। थोनों थोड़ा जा इंटरवल दिता जाएगा, टाइम दिता जाएगा कि तुसी की हो जाओ, सेट हो जाओ। उस तो बाद की होएगा थोड़ा इंग्लिश का टेस्ट होएगा। इंग्लिश के टेस्ट के भी सेम प्रोसीजर है। राइट साइड पे टाइमर चलेगा, थोड़े सामने चंक नंबर लिखे होंगे ते उन्होंने देख देख के तुसी टाइप करना है। आफ्टर दैट जो तुसी इंग्लिश का कंप्लीट कर लिया ऑटो सबमिट हो जाएगा। अगर टाइम एक्स्ट्रा है तो ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ एरर है करेक्ट कर सकते हो। ਤੇ ਦੋਨਾਂ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਟੋਮੈਟਿਕਲੀ ਕੀ ਹੋ ਜਾਏਗਾ ਜੀ, ਜਦੋਂ ਇੰਗਲਿਸ਼ ਦਾ ਟੈਸਟ ਹੈ सबमिट हो जाएगा तो ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਆ ਜਾਏਗਾ, ਰਿਜ਼ਲਟ ਆ ਜਾਏਗਾ। रिजल्ट टेस्ट 1 और टेस्ट 2 दोनों अलग अलग आएंगे। एक रिपोर्ट कार्ड की तरह की होएगा जी थोड़ा रिजल्ट होएगा, जिहदे विच नाल-नाल नीचे थोड़ा सारा पंजाबी का पैराग्राफ कुछ की एरर सीगे, किथे तुसी गलती की सब कुछ मेंशन किया जाएगा। ग्रॉस स्पीड, नेट स्पीड, कितने करैक्टर तुसी टाइप किए सब कुछ उस पता चलेगा विद एक्यूरेसी। ऐदा ही टेस्ट 2 इंग्लिश का मतलब दो डिफरेंट रिपोर्ट कार्ड्स ने जिहड़े की होणगे जनरेट होणगे जदों तुसी टेस्ट है जिहड़ा दोनों टेस्ट की कर ले कंप्लीट कर ले। ठीक है जी, ये तो हैगा उत्थों दा प्रोसीजर कि किदां उत्थों दा जिहड़ा मतलब टेस्ट कंडक्ट किदां हो रहा। ठीक है जी, प्रोसीजर की है। ते दूसरी हुण आपां गल करदे हां कि बच्चे पुछदे ने कि उत्थे डिस्टर्बेंस कितनी है। फर्स्ट ऑफ ऑल जी डिस्टर्बेंस वाली ज्यादा गल नहीं हैगी। स्टूडेंट्स दसदे ने कि ज्यादा कोई प्रॉब्लम नहीं हैगी। कई स्टूडेंट्स ऐदां दे ने कि जिन्हां दी कोई प्रॉब्लम आती है अपना सिस्टम भी बदल सकते हैं। ठीक है जी, तो ये नहीं होगा कि बिल्कुल नाल ही स्टूडेंट बैठे ने, मतलब बीच स्टूडेंट जिन्होंने कोई प्रॉब्लम आती है वो अपना सिस्टम वगैरह अपने कीबोर्ड की कर सकते हैं, बदल भी सकते हैं। तो कोई बहुत ज्यादा शोर शराबा नहीं हैगा, तो ईजिली कंफर्टेबली तुसी की कर सकते हो, अपनी टाइपिंग उत्थे कर सकते हो। हुण आपां गल करदे हां कि 23 जुलाई जिहड़ी पहली शिफ्ट अज होई सीगी ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਸੀਗਾ, मतलब पंजाबी का पैराग्राफ किदां आया, इंग्लिश का पैराग्राफ किदां आया और की 22 जुलाई और 23 जुलाई का जिहड़ा लैवल सीगा ਉਹ सेम सीगा या डिफरेंट सीगा। देखो जी पहली गल तां लैवल की मैं गल करां, लैवल दोनों का की सीगा सेम सीगा। आपां ने वैसे गल कीती सी पहलां भी कि यह क्वालीफाइंग नेचर होने करके लैवल दे विच फर्क नहीं होएगा। ठीक है जी, जो 22 जुलाई का टाइपिंग का लैवल सीगा वही लैवल की है जी 23 जुलाई का रहा है। ठीक है,
22 और 23 ਦਾ ਲੈਵਲ ਦੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਸੇਮ ਹੈ। ਹੁਣ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਿਹੜਾ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਸੀ ਉਹ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਸੀ। ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪੰਜਾਬੀ ਦਾ। ਦੇਖੋ ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਕੀ ਸੀਗਾ, ਈਜ਼ੀ ਸੀਗਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਕੋਈ ਵੀ ਗੁਰਮੁਖੀ ਦਾ ਵਰਡ ਨਹੀਂ ਸੀਗਾ। ਸਪੈਸ਼ਲ ਕਰੈਕਟਰ ਕੱਲ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਸੀ ਕਿ ਕੋਲਨ ਦੇਖਿਆ ਗਿਆ ਸੀ ਤੇ ਅੱਜ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿ ਅੱਜ ਸੈਮੀਕੋਲਨ ਦੋ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਉੱਪਰ ਕੀ ਕੀਤਾ ਗਿਆ, ਪਾਇਆ ਗਿਆ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਬਾਕੀ ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਹੈ ਉਹ ਕੀ ਹੈ, ਜ਼ਿਆਦਾ ਡਿਫਿਕਲਟ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਵਰਡਸ ਹੈ ਔਰ ਈਜ਼ੀਲੀ ਕੀ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਟਾਈਪ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਟੂਡੈਂਟਸ ਦੀ ਜਿਹੜੀ ਸਪੀਡ ਹੈ ਹੈਗੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਚਲੋ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਬਾਰੇ ਤਾਂ ਆਪਾਂ ਨੇ ਗੱਲ ਕਰ ਲਈ। ਹੁਣ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਬਾਰੇ। ਦੇਖੋ ਜਿਹੜਾ ਇੰਗਲਿਸ਼ ਦਾ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਹੈ ਉਹ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਕੀ ਹੈ ਜੀ, ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮਤਲਬ ਇਹ ਕਹਿ ਲਓ ਕਿ ਡਿਫਿਕਲਟ ਹੈ ਐਸ ਕੰਪੇਅਰ ਟੂ ਪੰਜਾਬੀ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਵਰਡਸ ਨੇ ਉਹ ਕਾਫੀ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਵਰਡਸ ਨੇ, ਲਾਈਕ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ, ਰਿਸਰਚ, ਐਦਾਂ ਦੇ ਕਾਫੀ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਵਰਡਸ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਉੱਥੇ ਦਿੱਤੇ ਹੋਏ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਦਿੱਤੇ ਹੋਏ ਸੀ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤਾਂ ਮਤਲਬ ਇੰਗਲਿਸ਼ ਦਾ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਮੋਸਟਲੀ ਸਟੂਡੈਂਟਸ ਦੀ ਜਿਹੜੀ ਸਪੀਡ ਹੈ, ਅੱਜ ਵੀ ਇਹ ਦੇਖਿਆ ਗਿਆ ਸਟੂਡੈਂਟਸ ਜਿਹੜੇ ਰਹੇ ਨੇ ਉਹ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਟੈਸਟ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਰਹੇ ਨੇ, ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਟੈਸਟ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਨਹੀਂ ਰਹੇ। ਅਗਰ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੀ ਤੁਹਾਡੀ ਸਪੀਡ 30 ਜਾਂ 30 ਪਲੱਸ ਵੀ ਆ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਇੰਗਲਿਸ਼ ਦਾ ਕੁਆਲੀਫਾਈ ਕਰ ਜਾਓਗੇ। ਪਰ ਜ਼ਿਆਦਾ ਸਟੂਡੈਂਟ ਅੱਜ ਦੇਖੇ ਗਏ ਨੇ ਕਿ ਜਿਹੜੇ ਰਹੇ ਨੇ ਉਹ ਕਿਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਰਹੇ ਨੇ, ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਰਹੇ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤਾਂ ਇਹ ਸੀਗਾ ਅੱਜ ਦਾ ਰਿਵਿਊ। 22 ਔਰ 23 ਦਾ ਲੈਵਲ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਫਰਕ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਕੋਈ ਵੀ ਪੈਨਿਕ ਹੋਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਬਿਲਕੁਲ ਪੀਸ ਐਟਮੋਸਫੀਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸਟੂਡੈਂਟ ਵੱਲੋਂ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿ ਕੀ ਹੁੰਦਾ ਜੀ, ਟਾਈਪਿੰਗ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਬਾਕੀ ਆਪਾਂ ਨੇ ਚੰਕ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਹੀ ਲਈ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੇ 10 ਚੰਕ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਹੁੰਦੇ ਨੇ। ਬਾਕੀ ਡਿਫਿਕਲਟ, ਮੋਡਰੇਟ, ਈਜ਼ੀ, ਤਾਂ ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਪੈਰਾਗ੍ਰਾਫ ਆਪਾਂ ਈਜ਼ੀ ਕਹਾਂਗੇ ਔਰ ਜਿਹੜਾ ਇੰਗਲਿਸ਼ ਦਾ ਉਹ ਮੋਡਰੇਟ ਕਹਾਂਗੇ। ਤੇ ਸਪੈਸ਼ਲ ਕਰੈਕਟਰ ਗੁਰਮੁਖੀ ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਕਰੈਕਟਰ ਨਹੀਂ ਸੀਗਾ, ਗੁਰਮੁਖੀ ਦੇ ਕਰੈਕਟਰ ਡੈਮੋ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਸਕਦੇ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਔਰ ਸਪੈਸ਼ਲ ਕਰੈਕਟਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਦੋ ਕਰੈਕਟਰ, ਕੱਲ ਕੋਲਨ ਆਇਆ ਸੀਗਾ ਤਾਂ ਅੱਜ ਸੈਮੀਕੋਲਨ ਦੀ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ ਜੀ। ਸੈਮੀਕੋਲਨ ਦੇ ਦੋ ਜਿਹੜੇ ਕਰੈਕਟਰ ਨੇ ਜਿਹੜੇ ਜੋ ਕੋਡ ਨਾਲ ਪੈਂਦੇ ਨੇ ਉਹ ਦੇਖੇ ਗਏ ਨੇ। ਓਵਰਆਲ ਟੈਸਟ ਕੀ ਸੀਗਾ, ਸਹੀ ਸੀਗਾ, ਲੈਵਲ 22 ਔਰ 23 ਦਾ ਬਿਲਕੁਲ ਸੇਮ ਸੀਗਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤਾਂ ਇਹ ਸੀਗਾ। ਬਾਕੀ ਜਿਹੜੇ ਵੀ ਸਟੂਡੈਂਟਸ ਦਾ 24 ਜਾਂ 25 ਅੱਗੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪੇਪਰ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੈਸਟ ਆਫ ਲੱਕ। ਕੋਈ ਵੀ ਟੈਨਸ਼ਨ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਪ੍ਰੈਪਰੇਸ਼ਨ ਹੈ ਜਿਹੜੀ ਜੋਰਾਂ ਸ਼ੋਰਾਂ ਤੇ ਰੱਖੋ। ਓਕੇ ਜੀ, ਥੈਂਕ ਯੂ।